चौथापन मा नैमिषारण्य मा, पति संग करे तप भारी। चौथापन मा नैमिषारण्य मा, पति संग करे तप भारी। बेटी बेटा के मोह मया संग, छूट गे परजा पुजारी। बेटी बेटा के मोह मया संग, छूट गे परजा पुजारी। कठिन तपस्या म तन ल डुबो के, कठिन तपस्या म तन ल डुबो के, हो गइस जग उजियारी ओ, मैं तोला बंदाओं मौसिया महतारी, मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मन मन गुनथंव तोर सही जननी, अउ कोन होही का नइ होही। मन मन गुनथंव तोर सही जननी, अउ कोन होही का न होही। बेटी बेटा के जीव ला जरोही, सुख ला सरोही, गागर मा सागर समोही। जीव ला जरोही, सुख ला सरोही, गागर मा सागर समोही। बेटा के संग संग लाखों में एक झन, बेटा के संग संग लाखों में एक झन, बहू हे जनक दुलारी हो। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे, तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी हो, मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। मैं तोला बंदाओं कौशल्या महतारी। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। देवे किलकारी तोरे, देवे किलकारी तोरे अंगना म ओ मैया, झूला झूले तोरे पलना म ओ। ललना तोरी झूला झूले तोरे पलना म ओ। देवे किलकारी तोरे, देवे किलकारी तोरे अंगना म ओ मैया, झूला झूले तोरे पलना म ओ। झूलना तोरी, झूला झूले तोरे पलना म वो। ललना तोरी, झूला झूले तोरे पलना म वो। ललना तोरी, झूला झूले तोरे पलना म वो। लखन सिया रामचंद्र की जय। मंजुल मणि मैं बंध निवारे, मनहु पाक रिपु चाप संवारे। अइसे लगत हे मणि के द्वारा सुंदर बंदनवार। आज भी बेटी मन हर जब रंगोली बनाथे, है ना, फेर बात आथे उही जगह कि बेटी मन हर क्षेत्र में आगे हे। रंगोली से घर सजाथे, दुआरी दुआरी में बढ़िया जब सजाथे, कतका सुंदर, ओकर प्रतियोगिता तो घलो होथे, लइका मन ला प्रोत्साहन मिलथे, अउ बिल्कुल प्रोत्साहन ओमन ला मिलना चाहिए, आशीर्वाद मिलना चाहिए, अउ भरे समाज में ओमन ला पुरस्कार के तौर पे आप सबके बिल्कुल स्नेह, प्यार, दुलार उहू मिलना चाहिए। त मणि में बंदनवार अइसे बनाए गए हे जाना माना। अउ काय दिखथे? इंद्रधनुष गा, इंद्रधनुष नइ दिखथे जब बादर उदर आथे, अउ कोनो मेर ले कहूँ बेरा झांकथे, हाँ, तो ओतके बेर इंद्रधनुष के घलो आकार जइसने, जइसे अभी बने नहीं यहाँ पंडाल हे, कितना सुंदर पंडाल। जतका एकर ये हमर डायरेक्टर हे, अउ जतका भी एकर सजाने वाला हे ना, कोई कोर कसर नहीं रखे। बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। टेंट, लाइट, माइक, जतका भी एकर आधार स्तंभ हे तेन मन ला सतत भगवान आप सब ला ऊंचाई के रास्ता में, भक्ति में रास्ता में अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जब इंसान के बनाए इतना सुंदर हो सकथे तो भगवान के बनाए दुनिया कितना सुंदर हो सकथे। जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। माता सीता बोले ना अशोक वाटिका में बइठे बइठे, तोर बोली सुंदर हे, तैं कोन अस? तोर शैली सुंदर हे, तैं कोन अस? तोला एक नजर देख लेतेंव, तोर मुंह कतका सुंदर हे। तोर बोली सुंदर हे, तोर शैली सुंदर हे, तोला एक नजर देख लेतेंव, तोर मुंह कतका सुंदर हे। सुनेच भर में तृप्ति नहीं होय पूरा। सुनबे ना कोनो कलाकार के नाम ला तो देखे के मन, माने जिज्ञासा उत्पन्न हो जाथे। अरे, इहें आवत हे, तो आवत हे, अइसे कि सुने तब मैं आया। हजारों बार हो गइस ना, हैं? लखन श्री रामचंद्र की जय। जय। सज्जनों, ठीक नहीं कहा था? हाँ। भाई, जब वो गाना मैं गाए, 20 रुपया दे डरही, तो गाँव नहीं दिही हो। हो सकथे 20 के जगह में 30 आही हो, अइसे करके पूरा 50 हो जाए। लखन श्री दादा चिन्हन भैया सबसे बड़े रुपया। दुनिया में 2 पैसा बर घूमत हे। सियावर रामचंद्र की जय। अब YouTube वगैरह, कैसेट वगैरह में सुने होहू गीत ला। एक बात अउ महतारी हो, जब छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश एके ठां रहिसे, विभाजन नहीं होय रहिसे। सबसे पहली कैसेट मध्य प्रदेश में मोरे कैसेट पहली बने रहिसे, नवधा रामायण के नाम से। ओकर बाद फिर सब कलाकार के कैसेट निकलिस, त इहू सौभाग्य मोला मिले हे। काबर मोर ले पहली अउ तन ककरो कैसेट नहीं बने रहिसे। ते सब भगवान के आशीर्वाद हे, जापर कृपा राम के होई, तापर कृपा करही सब कोई। चल, 20 रुपया के सवाल हे, मैं वो कहात होही, अउ बबली भैया हे ना, 20 रुपया दे भाई, मोर गाना ल कतका बेर गाही से, जबकि गाना मोर हे। चढ़ाए रहिसे ते बर ओसने कहिथे गा, मोर गाना ल कतका बेर गाही से। ध्यान दे, शंकर भगवान किहिस माता पार्वती ला, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला निकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। राम जनम के कारण अचरज अपार हे, थोर बहुत कहिहँव बुद्धि अनुसार हे। राम जनम के कारण अचरज अपार हे, थोर बहुत कहिहँव बुद्धि अनुसार हे। हो जा सावधान बइठ बुद्धि मन ल थाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथौं निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सियावर रामचंद्र की जय। अटारी में उही ओतका बेर गाना नइ गावत रहेंव गा? कहाँ लेके जइहो राम जुरमी नजरिया रे। राम इतना सुंदर। राजा मनु अउ रानी शतरूपा जब राम अउ सीता के सुंदरता ल देखिन का नैमिषारण्य में गे रिहिस आने जिनिस बर, अउ रूप ल देखिन न सुंदरता ल, तो आय कहत बाय, बइला कहत गाय, आन कहत आन, को तो भुआ धान। भक्ति बर गे रिहिन ओमन ह। ओकर तो दू झन बेटा रिहिस हे, मनु अउ शतरूपा के। एक झन बेटी घलो रिहिस हे, देवहूति। मोरो बेटी के नाम हे देवहूति। जेन देवहूति ह, है ना, कपिल मुनि के माय, जन्मदात्री माय। देवहूति असन बेटी ल त्याग दिस। बड़े बेटा उत्तानपाद, छोटे बेटा प्रियव्रत। जेने उत्तानपाद के कथा ल हमन बाल भारती में पढ़े रहे, आज छाती फूलथे। कि जेन शास्त्र के गाथा ल हम बाल भारती में पढ़े रहेन स्कूल में, ओला कम से कम आज मंच में कहे के सौभाग्य मिलथे, तो छाती कइसे नहीं फूलही सियान? सज्जनों, त अतका सुंदर भगवान हे, भक्ति बर गे रिहिसे। राम सीता के सुंदरता ल देखिस ना, राजा मनु कथे, "तोरे सन बेटा चाहत हंव।" अरे बेटा वो मांगथे जेकर कर लोग लइका नहीं रहे। कइसे? चाहौं तुमहि समान सुत, राम की सुंदरता हे। राम ल जब देखिस तो वशिष्ठ जी ल कहना परिस, अनुपम बालक देखि न जाई। अइसना लइका हम देखे नहीं हन, ना कोनो होय, न हे, न होवय। तीनों काल के बात ल बता दिस गा। हाँ? विश्वामित्र देखिस राम ला, तो वो तो अपन शरीर के सुध ला भुला गे। जइसे पूर्णिमा के चंद्रमा ल देख के चकोर हा अपन शरीर के सुध ला भुला जाथे, ओसने विश्वामित्र के दशा ल बताए हे अयोध्या में। भय मगन देखत मुख शोभा, जनु चकोर पूरन शशि लोभा। वो मेर के चौपाई। हमर गुरु के सख्त आदेश, अगर तें रामायण गाथस, तो तोर गाना भले बिगड़ जाए, घुंघरू मंजीरा भले बिगड़ जाए, तोर हारमोनियम तबला भले बिगड़ जाए, लेकिन दोहा चौपाई के उच्चारण नहीं बिगड़ना चाहिए। हाँ, तब तो तें रामायण गा। हाँ, काबर सियान मन दोहे चौपाई ल गौर करथे। जेन मेर के बात बोलबे, हाँ, तो मेर के तोला आधा थोरहा चौपाई बोले लागे, जेन तोर आधार बनही। अउ तब कही सियान मन ह, हाँ, रामायण गाथे हो, रामायण गाथे हो। अउ रामायण ल बिगाड़ बिगाड़ के गाबे, दोहा चौपाई ल बिगाड़ बिगाड़ के गाबे, त्रुटिपूर्ण गाबे, मिस्टेक करके गाबे, हैं? अशुद्ध, आधा अधूरा गाबे, तो सियान मन स्पष्ट बोलही, वो गवैया नो हे बाबू, खवैया हे। अतका हिदायत दे हे, भले आज दुनिया में नहीं हो, दुनिया से विदा हो गे, ओकर बताए सूत्र के माध्यम से आज अतका बड़े विशाल मंच में बैठ के गावत हूँ, बजावत हूँ, सुनावत हूँ। पुनः नमन आप सबके पावन चरण कमल लखन श्री रामचंद्र की जय। जय। और प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। ता प्रगटनी फिर लिखा है, हाँ, राम की सुंदरता। विश्वामित्र जनकपुरी में गिस, तो भीड़ अपन मन के सकला गे। भीड़ों पर भीड़ें टूट पड़ी, गलियों कूचों में, द्वारों में सज गई दुकानें सभी तरफ, थी चहल पहल बाजारों में। अपन मन के सकलाथे तेन ह भीड़ ए। निवेदन करत हूँ हाथ जोड़ के जम्मो माता पिता मन से, अपन मन के इकट्ठा होथे तेन ह भीड़ ए सियान। समय बदलत जात हे, आज भीड़ ल सकेले लागथे, पांच ट्रैक्टर तैं ला, दू ट्रैक्टर ये लाए, तो पैसा अब बाद में आए देखेंगे ना। हाँ? ये झन माइक वाले बतइस, मोर 27-28 लाख फंसे गुरुजी, तो कइसे मैं ही दूं तोला? एकर में बजाय हे। फेर कहाथे हो, नहीं, कहूँ नहीं जाए, वो एक दिन मिलही हो, अइसे घलो अपने से कहाथे, हमें कुछ नहीं पूछे हो। हाँ? 27-28 लाख हे मेरे। वो मोला